अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। हाल अहवाल बहादुर खान, तोसां को मसलो थियो आहे छा? एहसान साईं, ॻाल्हि सम्झ में नथी अचे। कहिड़ी ॻाल्हि आहे? मूं ते हमलो थियो आहे एहसान साईं। मामा साईं जो ख्याल आहे त मूं ते हमलो करण वारा हाशिम दिलावर ऐं साईं दादा आहिनि। ईअं कीअं थो थी सघे बहादुर? ऐं हाशिम तो ते हमलो छो कंदो? चओ हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए, हाशिम जो तो ॾोह कहिड़ो कयो आहे जो तो ते हमलो कंदो? मां बि त इन करे तव्हां वटि आयो आहियां त तव्हां हाशिम खां पुछो त मूं हाशिम जो कहिड़ो ॾोह कयो आहे, छो तो मुंहिंजा सुतल सूर जाॻाए। बहादुर, तोखे ग़लतफहमी थी आहे। तुंहिंजो मामो तोखे भरगलाए रहियो आहे। हाशिम ई तुंहिंजी दोस्ती दुश्मननि जे हक़ में कंधो थी चुभी रही आहे। मामा जी ॻाल्हि ते मां खणी इतबार न बि कयां, पर ही ज़फर भी मामा जी ॻाल्हि जी तस्दीक करे रहियो आहे। ज़फर, छा तो हमले करण वारनि माण्हुनि खे सुञातो? न साईं, उन्हनि खे बुट बदल हुई। पोइ तूं कीअं तो तस्दीक करी? एहसान साईं, मूंखे शक आहिनि। शक सिर्फ़ शक हूंदा आहिनि, कॾहिं कॾहिं हक़ीक़त खां तमामु घणो परे हूंदा आहिनि। शकनि जे बुनियाद ते कॾहिं कंहिं ते इल्ज़ाम नथो हणी सघिजे। एहसान साईं, मूं त बहादुर खान सां सिर्फ़ शक जो इज़हार कयो आहे। बहादुर खान, तो ते हाशिम कॾहिं बि हमलो कोन कंदो, इहो नामुमकिन आहे। 5 सालनि में जेकॾहिं हाशिम ॾोही निकितो न त मां तोखे ॾंड भरे ॾींदुसि। अजायो पंहिंजे दिलि में शक न विहार बहादुर। ठीकु आहे एहसान साईं, मां सम्झी वियुसि। हाणे मूंखे इजाज़त, मां वञा? ईअं कीअं थींदो? चाहियां पियो। न एहसान साईं, चाहिण जी तकलीफ़ न कयो, मां वञा। हमदार नबू, मां बहादुर जी दिल में शक जी चूचड़ी ॿारे छॾी आहे, पाण ई बबड़ थींदी। अॼु शर छोरा त पक्का आहिनि न, मथां कंहिंसां ॻाल्हि करे हुजनि। तो इहो चयो न त बहादुर में त हवाई फेर करे भॼी वञो। तुंहिंजी दुआ खपे नबू, छोरा पूरा काटकू आहिनि। पोइ त वाह जो कमु कयो अथई। हाणे बहादुर जी दिल में हाशिम जे ख़िलाफ़ शक पैदा थी चुको आहे, ऐं हाणे इहा शक जी चूचड़ी हाशिम ऐं बहादुर खे साड़े रख करे छॾींदी। अॼु शर हिकिड़ो ॿियो कमु बि कर, इन्हनि छोरनि खे थोरा वधीक पैसा ॾे त। वाह कमदार नबू, वाह वाह जी सलाह ॾिनी अथई। ईअं कंदासीं न त ॿिन्ही पासे शक जी बाह भड़का खाई उथी पवंदी। अॼु शर वजन ईअं करे विधई न त मुल्क में वाजट पइजी वेंदई, वाजट। इन में तुंहिंजो फ़ाइदो आहे त मुंहिंजो फ़ाइदो, छो त हिन शाह ज़माने जा कंहिं माण्हूअ जो सजल न आहियां। रुगो हिन हाशिम जो नालो त ॿुधा न त मुंहिंजे पुट ते टिंडियूं थो चढ़नि। कमदार नबू, ईअं त मां ज़रूर कंदुसि। हाणे मां ॿुधाईंदुसि शाह ज़मान खे त मां केतिरो शरीफ़ आहियां। हाणे हलिया त हलूं। हल हल, ई कजा जो कयो अथई। ही त सची ॻाल्हि इहा आहे त मुंहिंजा फ़क़ीर फिरी फिरी हाणे मुंहिंजे अचे वतो अथऊं घाटे खां। पर जीजा, मां मजबूर आहियां। मुंहिंजो जिन मुर्शिद साईं खां सवा कंहिंसां रीझे ई कोन थो। तोखे कहिड़ी ख़बर त मां अकेली आहियां? बांदियुनि जी मेड़ में बि मां पाण खे अकेलो समझंदी आहियां। वॾे साईं मूंखे पंहिंजनि माइटनि खां छीनी ऐं सोननि पिंजरनि ई बंदि कयो आहे। बसरा, वॾो साईं बि कॾहिं कॾहिं तो भेरो भञे। बसरा, मूंखे हुन ॻोठ जूं घिटियूं यादि थियूं अचनि जंहिंमें मां साहेड़ियुनि सां गॾु रांदि कंदी हुअसि। बराबर जीजा, सची आहे। मूंखे बि पंहिंजे ॻोठ जा वण घिटियूं घेर था यादि पवनि पिया, पर छा कयां? इन्हे मोए नबूअ कमदार हणी मुल्क वेढ़ाए नास कया आहिनि। साइणे इन्हे निभागे मुर्शिद साईं खे
ऐं सरदार शाह ज़मान खे वेढ़ाए सपा ढागो ढार कयो थी। हाणे ॾिसूं त जेको खटे सो खाए, केरु ॾाढो केरु गाबो। बसरा तू मट कर हिते वे, न कोई झेड़ा खत्म थींदा ऐं नहीं मां तोखे गोट छॾींदसि। हाज़ुर जी जा हाज़ुर, मां त सब्र कयूं हिते ई वेठी आहियां, पर अल्लाह खां इहा दुआ घुरंदी आहियां तो मुंहिंजा मालिक ये छो थो करे बिड़ा निशान लताड़ जन बूढ़ा इन्हें ॾाढनि मुड़सनि जे जंग झेड़े में असां गरीबनि मिसकीननि खे छो थो पीड़े। मूंखे त खौफ आ किथे मुर्शिद साईं खे ओलो सलो धक न लगी वञे। अल्लाह खैर कंदो साइणे, तू परेशान न थी। सरदार साहब मां कचहरी करण न पर हाशिम ऐं दिलावर खे गिरफ्तार करण आयो आहियां। सूबेदार सुखिया, कहिड़े ॾोह में गिरफ़्तार कंदे इन्हनि खे? नबू कमदार हाशिम दिलावर ऐं साईंदाद ते केस दाख़िल करायो आहे। अव्हां जे टिनी माण्हुनि पीर करामत जे माण्हुनि ते गोलियूं हलाए उन्हनि खे धकी कयो आहे। बाबल साईं कूड़ थो ॻाल्हाए। असां त सिर्फ़ पंहिंजो ट्रैक्टर वठण वियासीं, उते पीर करामत जे माण्हुनि असांजे मथां गोलियूं हलायूं, पोइ पंहिंजे बचाव में असां बि फायरिंग कई। सूबेदार सुखिया, मां तो वटि आयो हुयुसि ट्रैक्टर जी फुर थियण जी फरियाद खणी, पर तो कुझु बि कोन कयो ऐं तो मूंखे हाणे तां कढी छॾियो हो। हाणे जॾहिं असां पंहिंजो ट्रैक्टर वापसि वठी आया आहियूं, तूं असांखे गिरफ़्तार करण आयो। हिकिड़ी ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾियो, मां कूड़ नथो ॻाल्हायां। अव्हां ॿई जवाबदार आहियो, मां जवाबदारनि सां बहस न कंदो आहियां। सरदार साहब, केरु ॾोही आहे ऐं केरु साध आहे, इन्ही जो फ़ैसिलो मां नथो करे सघां, न कि तव्हां ई करे सघो था। इहो कमु अदालत सॻोरी जो आहे, उन करे तव्हांखे गुज़ारिश थो कयां त तव्हां कानून सां तावन कयो ऐं ही ॿई जवाबदार मुंहिंजे हवाले कयो। तव्हां ॿिन्हिनि मां सूबेदार सुखिया, कुझु यादि कर। फरियाद त मूं बि दाख़िल करायो हो न नबू कमदार जे खिलाफ, तो उनखे गिरफ़्तार कयो? न सरदार साहब, नबू कमदार रूपोश थी वियो आहे। न सूबेदार सुखिया, कूड़ न ॻाल्हाए। नबू कमदार पीर करामत वटा। पहिरियों उन नबू कमदार खे गिरफ़्तार कर, उनखे लाकअप में बंदि कर। उन खां पोइ हिननि ॿिन्ही जी ॿाहूं मां तुंहिंजे हवाले कंदुसि। सरदार साहब, मां कॾहिं बि कूड़ न ॻाल्हाईंदो आहियां। तव्हां सदाई कानून जो साथ ॾिनो आहे ऐं अॼु अव्हां कानून जी मुखालफ़त करे रहिया आहियो। न सूबेदार सुखिया, मूं हमेशा हक़ ऐं सच जो साथ ॾिनो आहे ऐं इंसाफ़ इहो आहे त सभ खां पहिरीं तुंहिंजे नबू कमदार खे गिरफ़्तार कर जेको पीर करामत वटि वेठल अथई। ठीकु आहे सरदार साहब, मां वापसि मोटी थो वञा, पर मां तव्हांखे इहा सलाह ज़रूर ॾींदुसि त ॿई धुरियूं पंहिंजा केस वापसि वठो, न त ॿी सूरत में मां ॿिन्ही धुरियुनि खे गिरफ़्तार कंदुसि। ठीकु आहे, जॾहिं न तूं नबू कमदार खे गिरफ़्तार कंदे, उन खां पोइ हाशिम ऐं दिलावर जी ॿांह तुंहिंजे मां हवाले कंदुसि। इहो मुंहिंजो तोसां वाइदो आहे। ठीकु आहे सरदार साहब। एहसान साईं, हाशिम खे मुंहिंजो सलाम आहे। पीर करामत साईं जे माण्हुनि जा न थाणा कढी छॾिया। हाशिम ऐं दिलावर गॾिजी ॿ माण्हू धकी बि कया ऐं ट्रैक्टर बि काहे विया। एहसान साईं, इहा सॼी शरारत नबू कमदार जी आहे। इहा सॼी शरारत कंहिंजी बि हुजे, पर मुख्य जवाबदार पीर करामत आहे। जेको बि कमु थिए पियो न, चाचे करामत जी मर्ज़ीअ सां पियो थिए। नबू कमदार जी हैसियत कहिड़ी आहे जो सरदार शाह ज़मान जहिड़े अरड़े इंसान सां मुहादो अटकाए।
उन्हनि जे टुकरनि ते पलजण वारो अॼु उन्हनि सां पियो खोस करे। एहसान साईं, बाबा मुझे हिकिड़ी सलाह वठो। पीर करामत का गादी खसे, पंहिंजी गादी पाण संभालियो। लौंग फ़कीर, अञा उहो वक़्तु न आयो। जेकॾहिं असां तकड़ कंदासीं न, नुक़सान असांखे थींदो। मुर्शिद साईं, इहो तव्हांजो हक़ आ। लौंग फ़कीर, असां चाहियूं था त असांजा मुरीद ख़ुशि हुजनि, भली गादी नशीन केर बि हुजनि, पर असांजी ज़ात सां खां केर खसे कोन सघंदो। माण्हुनि जे दिलनि में असां लाइ मोहबत आ, इन खां वधीक असांखे छा खपे? मुर्शिद साईं, माण्हू करामत साईं जी इज़त ख़ौफ़ खां था कनि ऐं अव्हां जी इज़त मोहब्बत सां था कनि। एहसान साईं, इहो नबू कमदार ममण मचायो वेठो आ। मूंखे इजाज़त ॾियो त उनखे हिकिड़ो सटको ॾियां। न मुराद बाबा, नबू कमदार खे पंहिंजे ॾोहनि जी सज़ा अलाह सां ई ॾींदो। असां केरु थींदा आहियूं जज़ा ऐं सज़ा ॾियण वारा। हलो त ॾाॾा साईं तख़्त धणीअ जे दरगाह ते हाज़िरी ॾेई अचो। हलो मुर्शिद। तव्हां ॿिन्हिनि मां ससी कहिड़ी आ? हटी परे थियो हितां, न त ॾाटे सां मुंडी न लुड़ी छॾियांव। करो इहो ते लहजो, इहो ते अंदाज़ जेको असांखे बहादुर खान ॿुधायो। केर ससुई? केड़ी ससुई? असां में का बि ससुई कोन्हे का। हलो बाबा साईं, जान छॾियो। असां तव्हांखे सुञाणे चुका आहियूं। बराबर शिकारी इहा ई ससुई आहे। थियो पकड़ियो ससीअ खे त खणी हली रेस बहादुर जे पेरनि में फिटी कयूंसि। खबरदार, खबरदार जो मुझे वेझो आया आहियो, ॾाटू हणी पिट फाड़े छॾींदीसांव। टे ॼणा हुया चाचा, जे असांजो रस्तो झलियो, पर मां उन्हनि खे न पई सुञाणियां। हाशिम, उन्हनि जे ॻाल्हाइण में ईअं लॻी रहियो हुयो त हू बहादुर जा माण्हू आहिनि। उहे टे ससुई खे अगवा करण जी कोशिश करे रहिया हुया। ज़रीना, मूंखां वॾी ग़लती थी वई। काश मां इन दरिया खान जे बदिरां बहादुर खे मारिया हा त मूंखे इहे ॾींहं ॾिसणा न पवंदा। पर मूंखे इहो सम्झ में नथो अचे त आख़िर बहादुर चाहे छा थो। हिक तरफ़ असांखे खून माफ़ करे थो, ॿिए तरफ़ वरी असांजे नंगनि में हथ थो विझे। चाचा, चाचा मां छा कयां? छा कयां मां? छा मुंहिंजी किस्मत में रुगो रोही रला मथे खला आहिनि? न पुट न, मां हाणे न बहादुर खे अहिड़ो सबक सेखारींदुसि जो सॼी उमिरि यादि कंदो। न हाशिम न, हाणे बस कर। खुदा खे मन, हाणे झेड़ा न कर। जेको थियणो हो सो थी वियो। उहे टे केर बि हुजनि, असां उन्हनि खे माफ़ कयो। पर मां उन्हनि खे हाणे माफ़ न कंदुसि, छो त उन्हनि मुंहिंजे नंगनि में हथ विधा आहिनि। मां उन्हनि जी इचीअ में हथ विझंदुसि। चाचा, चाचा, ॾिठई न, ॾिठई निभागी ममड़ी, हाणे हणी धक कंहिंखे मारे छॾे त पोइ? चाची, चाची मूंखे चाचा हाशिम खे कुझु बि न ॿुधायो। मूंखे ख़बर न आहे चाचा हाशिम खे कीअं ख़बर पइजी वई। बस हाणे अलाह साईं ख़ैर करे। या अलाह साईं, तूं बाज वारो आहीं। तूं असां मिस्कीननि ते रहम कजाए मुंहिंजा मालिक, तूं रहम कजाए।
पीर साईं ईअं बि थींदो आहे छा? हिक तरफ़ असांखे माफ़ थो करे, ॿिए तरफ़ वरी झेड़ो झेड़ो थो करे। पीर साईं बहादुर जे दिमाग़ में झेड़ो झेड़ो आहे। एहसान साईं गैरत जो मसलो आहे। बहादुर असांजे ॿारनि जो दग झलियो आहे। इहा का मामूली ॻाल्हि कोन्हे। एहसान साईं शायदि दुनिया इहो थी सम्झे त हाशिम ऐं दिलावर हथियार उछलाए छॾिया आहिनि, पर इहे न आहे। एहसान साईं असां अञा हथियार फिटा न आहिनि कया, सिर्फ़ पासे ते रखी छॾिया आहिनि। असां कहिड़े बि वक़्तु हथियार खणी सघूं था। अवां ॿई जज़्बाती थी विया आहियो या कंहिं ग़लत फहमी में आहियो। थोरो सोचो, जेकॾहिं बहादुर एतिरो बेगैरत हुजे हा न त तव्हां खां ससूअ जो संग चटीअ में वठी हा, जेको तव्हांखे ॾियणो बि पए हा। पर बहादुर ईअं न कयो। ख़बर अथव त छो? छो त बहादुर गैरतमंद जवान आहे। हुन तव्हांजे नंगनि जी इज़त कई, उन्हनि खे मान ॾिनो, ऐं तव्हां वरी हुनजी गैरत ते इल्ज़ाम ॾेई रहिया आहियो। पीर अहसान साईं बाबला इहो सभु कुझु छा आहे? टे माण्हू न्याणी ससुईअ खे अची हिरासा था कनि। बहादुर अची असांजी औरतुनि जो दग थो झले। इहे कम कंहिं गैरतमंद माण्हूअ जा त नथा थी सघनि। कुछ ॾींहं अॻु बहादुर बि मूं वटि दांह खणी आयो, चए पियो त हाशिम ऐं दिलावर मुंहिंजे मथां फायरिंग कई आहे। एहसान साईं इहो कूड़ आहे, सरासर कूड़ आहे। असांजे त मलाइकनि खे बि ख़बर कान्हे त असां बहादुर जे मथां फायरिंग कई कान्हे का। इहो असां ते कूड़ो इल्ज़ाम आहे। ठीकु आहे हाशिम, ईअं ई हूंदो, पर हुनखे इहो शक आहे त हुन ते फायरिंग करण वारा तव्हां ई हूंदो। बिल्कुलु अहिड़ी तरह जीअं तव्हांखे शक आहे त बहादुर खे बि शक आहे। बहादुर खे शक आहे त हुन सां खोस तव्हां करे रहिया आहियो, हालांकि इहो सभु कुझु कूड़ आहे। त पोइ पीर अहसान साईं सच छा आहे? सरदार साईं सच इहो आहे त तव्हां धकड़ न कयो। ॿ टे ॾींहं सबुर कयो, मां जांच करे थो वठां त असुल हक़ीक़त छा आहे, पोइ इहो फ़ैसिलो करे वठंदासीं। ठीकु आहे एहसान साईं, इहा त भली ॻाल्हि आहे। पीर अहसान साईं हाणे असां हलंदासीं। दुआनि में गॾु। सदाईं आबाद। टंडन जी